إذا آمنت وعليك توكلت وعلى رزقك توكلت اللهم لك كنت وبك آمنت وعليك توكلت وعلى رزقك توكلت اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله मौला रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नतों पर अमल पैदा होते हुए रमजान मुबारक के रोजे चुने मौला हम तमाम जो रोजों को रसूल मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कबूल फरमा ले मौला हमारे रूह को कबूल फरमा ले मौला हमारे रूह को कबूल फरमा ले मौला हमारी नमाजों को कबूल फरमा ले मौला हमारी शब्दारी को कबूल फरमा ले मौला हमारी तहज्जुद के मजलिस शहादत मुस्लिमीन के तमाम कारकुनान